त तेहा जा बेटा, हमर जम्मो सगा हे ना, तिखर घर तोर शादी कार्ड ला छोड़ के आ जा। जाए बर तो चल दूहूं वो दाई, लेकिन ना तो हमर घर फटफटी हे, ना तो हमर घर चार चकिया गाड़ी हे, अउ तो हमर घर हेलीकॉप्टर घलो नहीं हे। त तुही बताओ दाई, जांव त जांव कामा? त तेहा एक काम कर ना बेटा, गाड़ा में दूनों बहिनी ल फांद ले, हाँ? त उही मा जा। अरे मोरे बिहाव के कारड ला बांटत हंव गा। वाह रे सारा वाह, चुपे चुप तेहा टूरी खोज डरे। कब सगाई कर डरे हो, अउ आज वह सारा मोला कारड देहे बर आहे। नहीं आंव तुंहर शादी वादी में, जावा सारा हो करा बिहाव। ए ले गा मोर शादी के कारड। अरे वाह यार, कहाँ मांगे हस यार? अउ कब हे चुरमाटी यार? अउ कब हे चिकट हरदाही यार? अउ कब जाबो बारात यार? अउ बिहाव कोन महीना में हे गा? माँ कसम रे, अइसने मोर नाक के रेमट फेंकाथे। डेमचुल, अरे बेटा डेमचुल, आ तो रे बेटा। ए, का होगे जी, काबर चिल्लावत हे मोर राजा असन बेटा ला? अहो डोकरी, ये टूरा के शादी के जम्मो कार्ड ह छपा के घर में आ गे हे। आई, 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 मोर लइका के बिहाव कार्ड ह छप गे का? हाँ वो डोकरी, पूरा 500 कार्ड छपवाए हंव, 500 कार्ड। त जा ना गा डोकरा, पूरा सगा संगवारी अउ जम्मो गांव भर हमर लइका के कार्ड ला बंटवा दे। अउ देखे रहिबे, कुकुर बिलई से लेकर सांप डेरू तक सब्बो झन ला देबे मोर बेटा के शादी के निमंत्रण ला। कइसे वो डोकरी, तोर लइका के शादी के कार्ड ला अतेक गांव म मैं बांटहूं, त तोर लइका ह का करही वो? वाह गा डोकरा, हमर एके झन लइका के कार्ड ला तेहा बांट देबे, त कोन सवार घाम म करिया जाबे गा? अब वो डोकरी, मैं आसपास के जम्मो गांव म कार्ड ला बांटत हंव। हाँ? तेहा तोर लइका ला हमर सब्बो सगा परिवार हे ना, इखर तिखर घर भेज दे। आई बने कहत हंव जी, रुक का मोर लइका ल बलावत हंव। ये रे टूरा डेमचुल, अरे आ तो रे बेटा। कइसे वो दाई, तेहा बुलाबे अउ मैं नहीं आहूं? ले निकाल बोरे बासी, मैं टोटा के हाथ ले खाहूं। अभीच्च तो चार रोटी खा के निकले हस रे बेर्रा, अउ तोला कतेक भूख लाग गे? अब वो दाई, दू ठा रोटी में का होही वो? यहाँ सड़वा जइसे शरीर हे तोर बेटा के। ओए हरे रोगहा, मुही ला रांध के खा डर ले। ले बता, काबर बलाए हस? आई, आई, मैं तो भुलाइच गे रहेंव रे बेटा। तोर शादी के जम्मो कार्ड ह छपवा के आ गे हे रे बेटा। अरे दादा रे, मोर शादी के कार्ड छप गे। त तेहा जा बेटा, हमर जम्मो सगा हे ना, तिखर घर तोर शादी के कार्ड ला छोड़ के आ जा। जाए बर तो चल दूहूं वो दाई, लेकिन ना तो हमर घर फटफटी हे, ना तो हमर घर चार चकिया गाड़ी हे, अउ तो हमर घर हेलीकॉप्टर घलो नहीं हे। त तुही बताओ दाई, जांव त जांव कामा? त तेहा एक काम कर ना बेटा, गाड़ा में दूनों बहिनी ल फांद ले, हाँ? त उही मा जा। काबर मजाक करथस वो दाई? हमर घर तो गाड़ा बइला घलो नहीं हे। त मोर मुड़ी म चढ़ के जाबे रे बेर्रा। जा तोर ददा के रेतका साइकिल हे ना, उही म चढ़ के जा। जाए बर तो चल दूहूं वो दाई, लेकिन वो साइकिल ल ओटत ले ना मोर गोड़ई हाथ ह पिरा जथे वो। वाह रे रोगहा, उही साइकिल ल चलावत तोर ददा के जिंदगी ह गुजर गे, त ओखर गोड़ई ह तो नहीं पिराइस। अब का बताऊं वो दाई, वो साइकिल ल मैं 1 किलोमीटर चला देथंव ना, त मोर कुला कति ले पसीना निकल जाथे। वाह, वाह रे भड़ुआ, सोज बा एक बटकी बासी ल खा अउ जम्मो कारड ल दे के आ। जाए बर तो चल दूहूं दाई, लेकिन मोला पैसा दे, फोकट ओकट म नहीं जांव मैं ह। वाह रे बेर्रा, साइकिल में ना तो पेट्रोल लगे, ना तो डीजल, त का चीज बर तेहा पैसा मांगत हस रे बेटा? ओला तो महूं जानत हंव दाई, साइकिल ह तो फोकट में चल जाथे, लेकिन ओखर चलइया बर कुछु लगथे ना वो। आई, तभे तोर ददा ह रे, एक पौवा मउहा के मार ले, तभे मोला मोर मइके छोड़ के आवे। ओ दे, ददा घलो ले एक पौवा चढ़ाए पड़त रहिस हे, त मैं तो ओखर लइका हरंव वो। त के पैसा देंव रे भड़वा, जल्दी बता, जबरन टाइम पास करत हस। ज्यादा नहीं हो दाई, 500 दे दे। वाह, 500 का करबे रे भड़वा? कोन सा मर्द हेलीकॉप्टर में चढ़ के जाबे? 500 रुपया लगे बर तो नहीं लगे वो दाई, लेकिन 499 रुपया काम हे हमर। हाँ? 1 रुपया बाची तेखर तोर बर पेप्सी लेके आहूं। ए ले धर रे बेर्रा तोर 500 रुपया ला। अउ सोज भाई कारड ला बांट के आबे सगा मन जगा। हव दाई। ये रोगहा ठेकरा हा रिजल्ट नहीं आ रहिस त घेरी बेरी फोन करत रहिस हे। अब रिजल्ट आ गे त कहाँ गायब हो गे? दादा, ओला कोनो अउ मिल गिस होही त? रुक तो मैं फोन करंव, का करत होही ओ रोगहा? अब का बताऊं संगवारी हो, 12वीं में मैं हा थर्ड डिवीजन पास होय हंव। अब कोन मुंह से फोन करंव समधिन ला, ओला तो मैं रिजल्ट आए के बाद फोन करहूं कहे रहेंव। दादा, समधिन के फोन आवत हे, अब कइसे करंव? उठा लेथंव संगवारी हो, अब बेइज्जती होना हे, तेन तो होके रही। उठा ना रे भड़वा। हाँ, हाँ, हाँ। हेलो, समधिन। कइसे रे रोगहा, मोला भुला गेस? बड़ा तो कहत रहेस रिजल्ट आए के बाद फोन करहूं कहिके। अइसे नहीं हे वो समधिन, मैं तोला काबर भुलाहूं वो? वाह, बड़ा हस तोला नहीं भुलाहूं वाला। चल बता, पास होत कि फेल? अब का बताऊं वो समधिन, 12वीं में थर्ड डिवीजन पास होय हंव वो। का? थर्ड डिवीजन पास होय हस? हाँ, काय करबे, तोरे सेती तो हरे, तोरे करा दिन रात गोठियात रहेंव, त पढ़े में ध्यान नहीं रहिस। वाह रे रोगहा, तोर हिम्मत कइसे होइस रे अइसने कहे के? मोर सेती ते थर्ड डिवीजन पास होए हस। अउ का, तोरे सेती तो हरे, तोरे प्यार के सेती मैं थर्ड डिवीजन आए हंव। वाह रे बेर्रा, तिही पढ़े के समय घेरी बेरी फोन करस, अउ मोला कहाथस रे बेर्रा। वाह, कहत तो अइसे हस, जना मन मैं ही अकेला गोठियात रहेंव। अउ तेहा कइसे? मोर ठकला समधीन, मोर ठकला समधीन कहिके मोर पढ़ाई बर्बाद करे हस। तोर ऐसी तैसी रोगहा नहीं तो। रख फोन, अउ आज के बाद दोबारा मोला कभू फोन झन करबे। वाह, तोला तो मैं फोने नहीं करना चाहत रहेंव रे खेबड़ी, तिही करे हस। का? मोला खेबड़ी कहिथस? ते कहाँ हरस रे अनपढ़ गंवार? 12वीं में ते थर्ड डिवीजन पास होस, तोर औकात नहीं मोर करा बात करे के। रख फोन। हाँ, रखत हंव, रखत हंव। तोर असन मोला कतको मिलही। बहुत हो गे रोगहा अनपढ़ गंवार के। एकर फोन नंबर ल अभी डिलीट करके ब्लॉक लिस्ट में डालत हंव। अबे ठकला, तें तीर बइठे बइठे का करत हस बे? कुकुर लेड़ा खावत हंव, आ तहूं खाबे? वाह रे सारा, बढ़िया सुग्घर पूछत हंव, त हुदरे असन काबर गोठियात हस बे? तो सारा नहीं तो, तोर आंखी फूट गे। मैं बढ़िया चुपचाप ए तीर बइठे हंव, त का कहत हस ठकला भाई कहिके पूछत हस? सुन ना भाई ठकला, चल ना भाई कारड बांटे जाबो यार। काखर कारड बे? अरे मोर शादी के यार। कब ले तोर शादी फिक्स होगे डेमचुल भाई? ये दे अक्ती के 10 दिन बाद मुहूर्त निकले हे ठकला भाई। वाह रे साले, अक्ती म काबर नइ करे हस बे शादी? अरे काय करबे ठकला भाई, मैं पुतरी पुतरा बनाए रहेंव, त अक्ती म उंखरे शादी करे हंव, त मोर शादी ल कोन करतिस? ले चल ठीक हे त डेमचुल भाई, मैं जाए बर तो चल दूं, लेकिन एक ठिन शरत हे। काय शरत ठकला भाई? मैं तोर संग कारड बांटे जाहूं, लेकिन मोला दारू पियाबे त। अरे कितना दारू पिएगा रे तू? तेरे को आज दारू में नहवा दूंगा। चल बे साले फेंकू, बड़ा हस मोला दारू में नहवइया। अरे ठकला भाई, दाई ह 500 रुपया दे हे रे, चल ना जतका पीबे ततका पियाहूं। अरे अइसे का, तब तो मजा आ जही डेमचुल भाई। ले चल तब बे, साले सबो कार्ड ला बांटना हे आज। ए दे ठकला भाई, मोर ददा के रेचका साइकिल, इही में जाना हे अउ पूरा छत्तीसगढ़ में मोर शादी कार्ड ला पहुंचा के आना हे। चल बे, मोर अतेक किस्मत खराब हे रे, जेन में तोर ददा के रेचका साइकिल में कारड बांटे जाहूं। अरे साइकिल ह रेचका हे त का होगे ठकला भाई, आधा बीच ले तैं चला देबे, आधा बीच ले मैं चला दूहूं। चल बे, साले नहीं तो पूरा गांव भर के हीरो ठकला और तुम्हारे घर का रेचका साइकिल को चलाएगा बे। अलकरहा गोठियाता है साला। दूसरा गांव के टूरी मन ह देखही, तेनो मन ह काय कही बे? देख ले, ए टूरा हीरो बरोबर दिखत हे, अरे रेचका पेचका साइकिल ल चलाथे कहिके मोर हंसी मजाक नहीं उड़ाही बे? ले ना का होगे बे, एक कन हंसी मजाक उड़ा दिही त कम से कम हमर कार्ड तो बटा जही। रहन दे, रहन दे, अपुन नहीं जाएगा रे भाई, नहीं तो अपुन का इज्जत पूरा घुरुवा में फेंका जाएगा। अइसे झन कही रे भाई ठेकला, तिही तो मोर एक झन सहारा हस, तें नहीं जाबे तो कोन जाही? हाँ, अतेक मार मोर कुरा नहीं खजवाथे बे तोर साइकिल में चढ़े बर, जेन में तोर संग जाहूं। ले चल त ठकला भाई, नहीं जास त मत जा यार। अबे दाई ह 500 दिए हे, तेखर अकेला दारू पी के जाहूं। आय, एला तो मैं भुलाइच गे रहेंव। चल रे, चल रे भाई डेमचुल, तोर शादी कार्ड ला बांट के आबो रे। दारू के नाम सुन के आगेस ना बेटा लाइन में। हाव भाई, चल जल्दी, देरी होवत हे, तोर कार्ड ला जम्मो छत्तीसगढ़ में बांटना हे। चल जल्दी तोर हीरो होंडा चालू कर दो भाई डेमचुल। बोल दे हीरो होंडा वाले बाबा की जय। अबे अबे भट्ठी आही त रोकबे डेमचुल भाई, मार पियत खात जाबो साले ला। अबे अबे तेह काबर ओखर टेंशन लेथस रे? जैसे ही भट्ठी दिखी, पट ले ब्रेक मारहूं अउ सट ले दारू लेबो। अरे डेमचुल भाई, मोर मन में एक ठन सवाल उठत हे यार, पूछंव का? बुरा थोड़ा मानबे? आई कहीं आय ठेकला भाई, मैं तोर बात ला काबर बुरा मानहूं रे? ले पूछ, का पूछना हे तेला। तो देखथंव त मैं मने मन सोचथंव रे भाई डेमचुल, बिहाव करे बर तो करत हस, फेर डौकी ल चला डरबे रे। अबे साले ठेकला, जब ये रेचका साइकिल ला मैं 180 की स्पीड में चला सकत हंव, त एक झन डौकी ह कोन खेत के मुरई हरे बे? अरे हाव यार, कहे बर तो तहूं बने कहिथस। अरे डेमचुल भाई, सियान मन कहिथे, डौकी आए के बाद दोस्त यार मन ला भुला जाथे, त तें हमन ला भुला जाबे का यार? का बात करथस भाई ठकला, जब ले पैदा होए हन, तब ले बांटी, भौरा, गिल्ली, एके संग खेलत कूदत हन। आई कहीं आय रे, तुमन ला भुला जाहूं। वाह भाई डेमचुल, तें ह हरस रे असली संगवारी। मैं ह वइसन टाइप के आदमी नो हरंव रे भाई ठकला, जेन ह डौकी के आय ले दोस्त यार मन ला भुला जाथे। ले ना बे, अउ कतेक दूर हे साले दारू भट्ठी ह? अबे गोठे गोठ म तो दारू भट्ठी पीछू छूट गे रे। ए दे अब हमन सगा घर आ गेन। का? ए गा भैया, कहाँ हस गा? निकल ना गा। अरे निकल ना रे सारा। ए ले गा, मोर शादी के कारड। अरे वाह यार, कहाँ मांगे हस यार? अउ कब हे चुरमाटी यार? अउ कब हे चिकट हरदाही यार? अउ कब जाबो बारात यार? अउ बिहाव कोन महीना में हे गा? माँ कसम रे, अइसने मोर नाक के रेमट फेंकाथे। अबे साले चोर, सब चीज ला मैं ही बता दूहूं, ते कार्ड ला तोला डोंगा बनाए बर देवत हंव। ओतका म हे हे करथस, मारहूं न एक चटकन त सबो बत्तीसा फेंका जही बे। चल मुंह ल बंद कर बे, माछी उछी घुसर जही, अउ कारड ला धर ये ले। चल बे ठकला, अगला घर जाबो। अरे सगा पारा घर में हवव गा, बिहाव कारड ला दे बर आए हन तुंहर घर। अउ घर में नहीं हो तेनो ल बता रे भैया हो, हमन तुंहर घर के खटिया चोरा के लेगबो। आई, तुमन कोन गांव के हरव सगा? हमन हा रेमटापुर के हरन नोनी। अच्छा, तेखरे बाई के खरनाक बोहा हे। आई कहीं केहेच का वो नोनी? कहीं नहीं केहेंव गा, का चीज बर आए हो तेन ला बतावा। ये दे, शादी के कारड ला छोड़े बर आए हन तुंहर घर। देखा तो, के पैसा वाला कारड ला छपवाए हस ते। एकदम महंगा वाला हरे नोनी, पूरा 10 रुपया लगे एक ठन कारड ला छपवाए बर। ले वो नोनी, आबे हमर डेमचुल बाई के शादी में। शादी के दिन तो हमर पेपर चलही, हम नहीं आन दादा। तो कारड ला तोला अचार डाले बर दे हंव वो, तेमा नहीं आंव कहत हस। अरे मोर बाबू ह जाही गा तोर बिहाव में। ले वो नोनी, तोर बाबू ले एक हफ्ता पहिली भेज देबे, लिपन पोतन लगही बपरा ह। हो, ठीक हे, ठीक हे, टाटा बाय बाय। भाटो, ए भाटो, ए दीदी वो, कोन हवव का जी? अरे निकल ना रे सारा भाटो, घाम लगत हे। अरे यहाँ दे, डेमचुल, ठकला, अरे आव रे, आव रे, बैठा रे, बैठा रे। कैसे बे, कहाँ घूमत हो रे अतेक घाम म? अउ कहाँ घूमबे भाटो? ए दे बिहाव के कार्ड ला बांटत हन। आय, काखर बिहाव करत हो बे, मोला नहीं बताए हो? यहू दरुहा भाटो ला कुछु सुरता नहीं रहे। अरे मोरे बिहाव के कारड ला बांटत हंव गा। वाह रे सारा वाह, चुपे चुप तेहा टूरी खोज डरे। कब सगाई कर डरे हो, अउ आज वहाँ सारा मोला कारड देहे बर आहे। नहीं आंव तुंहर शादी वादी में, जावा सारा हो करा बिहाव। का बतांव रे माँ कसम, ये दरुहा भाटो हा। अरे भाटो, तिही तो गे रहेस गा टूरी खोजे बर मोर बर। आय, मैं गे रहेंव तोर बर टूरी खोजे बर, त मोला कैसे सुरता नहीं हे बे? लोहा के मार के जा रहिबे, त का थोथना सुरता रही सारा भाटो। सुरता आगे, सुरता आगे, मैं ही गे रहेंव टूरी खोजे बर। कैसे रे डेमचुल, बने जांगर के टूटत ले कमाबे रे, डौकी लाबे त कैसे पालबे? कस गा भाटो, ये डेमचुल हा कमा के अपन जांगर ला टोट डरही, त का बिहान दिन ला भौजी ह कमा के खवाही? अरे सारा, मोर कहे के मतलब हे, बने चेत लगा के काम धाम ला करबे कहत हंव। अरे मोर काम धाम करई में एक बूंद कमी नहीं हे भाटो। काली जर के बात हे, 300 मिलही कहिके 6 से 6 बजे तक काम करे हंव। अच्छा, त 250 मिलिस रे? काय निपोर ला 300 दिही भाटो, 200 धरा दिस साले मन हा। अब 200 में कैसे बात बनही रे सारा, यहाँ महंगाई के जमाना मा? कैसे गा भाटो, बड़ बेर होगे पटर पटर मारत। सारा मन आहे त भजिया ल बना के खवा देतिस त, त कहाँ पाबे? एती तेती गोठ ला पलटा पलटा के गोठियावत बसे निपोर के हा। अबे सारा झुझुट्टा, सगा घर आके इसने नहीं कहा बे। त साले नहीं तो मोला भूख लगत हे, अब मोला भजिया खाना हे त बोल दे यार। ले दादा, मैं तुंहर बर भजिया बनवात हंव, मार खा पी के जाहू। त संगवारी हो, आज के वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताहू। अउ जेन भैया मन ह सीजी टून प्रो चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, वो सब्सक्राइब करके जाहू। अउ आगू डहर पूरा शादी के वीडियो देखना चाहत हो त कमेंट करके बताहू। जय जोहार संगवारी हो। मैं जानत हूँ आप मन ला ये वीडियो बहुत पसंद आए, त वीडियो ला लाइक करा, शेयर करा अउ चैनल में नया हुआ त चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। चला संगवारी हो, अब हमर वीडियो में सुग्घर सुग्घर कमेंट करिया संगवारी मन के नाम ला लेथन। हाँ, त सबले पहिली हे घनश्याम यादव चांपा से, यशराज जमपाली जिला महासमुंद से, गोपेंद्र नाइक जमपाली रायगढ़ से, सुधीर मंडावी खैरागढ़ से, उमेश कुमार खोसरिया संजारी बालोद से, बाबा श्री श्रवण एसीसी जामुल से, थानू राम निषाद बघमरा जिला बालोद से, जय कुमार तिल्दा बलौदा बाजार से, हरीश जंघेल पहली मेटा से, ललेश रावत भीरा गांव भानु प्रतापपुर से, चंद्रसेन नाग पत्थलगांव से, रमेश साहू ग्राम चिमरा कवर्धा छत्तीसगढ़ से, ताम्रकार पटेल पिपलक चार से, पिलेश्वर कुमार जिर्रा टोला से, रुद्र प्रदीप राजपूत लोरमी से, राजू सेन, मोहित सेन, पंछी विहार गिधवा से, बिरजा साहू रायपुर से, घनश्याम साहू गातापार से, देवचरण दीवान कुरुद से, गौरी निकिता भूमिका साहू रायपुर से, पूरा सिवना परिवार खुरसती कुल परसा टोला से, मनोहर कंवर सराईडीह कोरबा से, सरोज भुवनेश्वर साहू भानु प्रतापपुर से, राकेश कुमार ग्राम जरवे मड़वारानी जिला कोरबा छत्तीसगढ़ से। तो संगवारी हो, अइसने मया दुलार ला बनाए रखू अउ अइसने सुग्घर सुग्घर कमेंट ला हमर वीडियो में करते रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।